बेस जा, बेस जा। अब तो जवळपास, थांब रे भिया। जो आप, जो। अब ई सप्तऋषी करताणी को तम सांभळे छो आबाल। विठ्ठल सप्तऋषी करताणी। वा, वा। सप्तऋषीम दुर्वास। सप्तऋषी माई दुर्वास मुनी। दुर्वास मुनी। वा, वा। सप्तऋषीर माई विरवा। हा। विरवा मुनी। सप्तऋषीर माई रावण। सप्तऋषीर माई रावण। वा। हबाल कोई तरीकेनो रावणेर छेनी, इन रावणेर आये कोनी ये छोरान। हा, हा। नेमका रावणेर छ कु भा। रावणेर नेमका छ कु। तो जे वेळेस रावणेर लंगोटीन डाग वेगो, एक मिनिट, रावणेर लंगोटीन डाग वेगो, जे मंडोदरी बणाय दूधे माईती आब। वा। बणा ना के? हा। मंडोदरी वेगी, छोरी वेगी, पछू साती साधुर लंगोटी धोई। लंगोटी धोयेर बाद में रावणेर लंगोटीन डाग वो निकळो कोनी। कोनी। करताणी 36 वर्षेर तपेर डाग रवो। शाबास। कतरा वर्षेर? 36। 36 वर्षेरो तपर। हा वा। अन ओरो डाग वेगो तो। वा रे वा। डाग वेते बराबर काढी। हा। अनु येती करन छोरी रावणेर करन ठरच। शाबास। करन छोरी रावणेर। रावणेर ठरच। हा वा। ओ। ओ। मंडोदरीती आणि रावणे कनेती हनु वंदूर जे आपण गर्भस्थान छ ओती हुयो। हा। कोनी। कोनी। पण डागे प्रमाणेती रावणेर छ। डागे प्रमाणेती रावणेर छ। रावणेर छ। छ, छ। ठीक छ। ई आबाल केरो छ जीव आयो कछ, हाण्या हाण्या आयो कछ। हा। अंगाडी स्वाधिष्ठान चक्रे प आयो। हा। स्वाधिष्ठान चक्रे प आयो। पछ मणिपूर चक्रे प आयो। अतरा काई ई साधी वात छ। अन ऊ केरो छ 80 किलेर हाई छ कछ तलवार। तलवार। थांब रे, 80 किलेर तलवार छ कछ। हा। म सवार परभाती, म तो जाच रो कोनी आतेती। आतेती चित्तौड़गढ़ जाओ, महाराणा प्रतापेर तलवार तम देखन आओ। लोभियोन तो महाराजान जयसिंग बापूर सोगनेती 5000 रुपया दूच, कोई जायवाळ। भोकनी वात सांभळी यार तू। जान देखन आव गाडी। हम मूर्ती ला मेले छा पाच पाच वणा वतेती। इटल्या, हा? 800 किलो, 8 क्विंटल। तोप जान देख, तोप जान देख, जान देख, जान देख। तो जायब कळिये। केरो। कोनी, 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 कोनी। अब जना फेरतो तो कछ, वो अबई पडी छ, हम वोन देखन आयचा। हम वोन देखन आयचा। बेन तमार मनेती 80 किलो। चल छोड, छोड, छोड। हमनेन वो दकाळे जे गाईड छ, गाईड, हमनेन वो गाईड दकाळे। ई कलागो महाराणा प्रताप फेरतो तो। गाईड दकाळे। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। अब बेन, तमार मोबाईल केरो छ। ठीक छ। 80 किले किंवा 8 किले, छोडो पीछो। तो जीव रमतो रमतो आयच कछ। हा, हा। आणि एवढी जो कोण आपण इतिहास सभा। बाई। आपणो इतिहास। इतिहास। म अंगाडी नवदेर माई कॅसेट काढ मेलो छु, तारो इतिहास जुने काळेर छ रे गोरमाटी। हा, नायकी नसाबी वाळेर छ रे। गेरू वेचे गेरू माटी करतानी के। के? कहाँ जा रे, बंजारे तो बंजारे। अब माने कोनी वंदुर वात करन नबानी के करन मारो जो कोण भजन, नवदे कनेर छ, मारो अनिलेरो। हम सगुण निर्गुणे मुकाबला कीदे ते, असो कोनी कीदे ते हम। हावनी। असो? कोनी कीदे? सगुण केन कछ, निर्गुण केन कछ। वा, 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 वा। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। गुरु लोभीवंत महाराज की जय। जीव रमतो कोनी आय? जीव रमतो कोनी आय? आयो कोनी? हा, हा। जीव कतेती आयो? कतेती आयो? महाराज को अंगाडी। काय रे? ओला रक्त, हा, बिंदू, आणि पोवन। हा। एक जाग केदनो पाणी छेई करता। छेई। पाणी छेई। छेई करतानी। हा। एक जाग असो को कि बा हम घडिया फोड़ानी, ई तार खोटवाच। तमार साम कोनी, तमार तालुकान जो कोनी, तमार जिल्हा माईती। हा। वाशिम जिल्हा माईती हळद्यान खोड मेलेस लोक। हो। हळद्यान खोड मेले। गोरमाटी छेई करतानी खोड नाकेस। वा रे वा। चल मेरे भाई आगे जाय। हा। शेत समाजेम छ। हा। जाणून वो चोरान लबाडी कसे, खरी वाते खरी किया। हा। सुको फोडोच? हमार साम बरोबर आहे फोडोच। पाणी रेडे, ठीक वात। अरे देनी काई रे। छ जो कोटी। जुनो छ। तारो इतियो जुने काळे। इतिया जुने काळे। ए, हमरे देते राजस्थान मोहन जो दड़ो मळो हमेन। आई तो हाड़ा पर। थापे पायत नंगा। ये इतिहास जुने काळे। हडापारे बाद मानसिंग। आहा। आज ओन लोटरो आंगा। आहा। आई तो जगा देवे। 21 वणा पृथ्वीराज चव्हाण मोहम्मद घोरीन जीत लीधो। वा वा। जीतेरे बाद एकच वणा मोहम्मद घोरी। हा, हा। पृथ्वीराज चव्हाणेन जीतो। शाबास। अन डाव डोळा फोड नाको। फोड नाको। डाव डोळा फोड नाको। फोड नाको। मोहम्मद घोरीन को तो मोहम्मद, अरे, ए घोरी, हा, हा। क्यों आया कला राज में? साहब, मेरी सात पीढ़ी आने वाली नहीं। शाबास। आवनी कला डबल। आवनी, आवनी। पण एक वणा जयचंद राठोडेर धाई सहारो मळगो। हा। करतानी ओर डाव डोळा फुटगो। डाव डोळा फुटगो। तो वतेती जना निकळे हम राजस्थानेती, हम गडेवाळ छा जनार भजन छ मारो। हा, हा, बा। वतेती हम निकळे जंगलेरे माई, जंगलेरे माई आनताणी हमनेन जकोण, कौन हो, कहाँ जा रहे? अरे बा। तो हम बंजारे कलागो। हम, शाबास। बंजारे जंगले में जा रहे। निकळे, निकळे। वतेती हम दुसरोन व्यापार हम गेर कीदे हमने। हा, बा। जन गेरू ढोर ढांडून लागतो तो गेरूरो व्यापार जन बनाए। ओरे बाद हम, हा। ओरे बाद हम लोकुन माने कोनी करतानी, न मानी करतानी के हमार जे जेन झलकारीकरण कछ, ई गोरमाटीर छोरी छ बदन, शाबास। जे लक्ष्मीबाई झांसी राणी के जेन काचा, वा, वा। ओरो जर छचार बचाई विये, तो हमार छोरी बचाई छ, पण हमार नाम कती छेनी। छेनी। भजन कछ। हा। तारो इतियो जुने। हमारे विठ्ठल महाराज के लागो, ये पर सात वणा जर पडे कला ये महाराष्ट्र महाराज, थांब रे। तारा तरा लबाड कोई कोनी जन्मोच, तू एकच जन्मोची ओवती लबाड। तो सात महाराज चायनी, काहीच चायनी, तू बोलरो छी की मग एक वणा एवढी, एक भजन ओवडीरो बोलूची, एक भजन एवढीरो, परमान परमानच केरोची बात। हा। नेमका प्रमाण काई छ? प्रमाण कछ? प्रमाणेर नियम छ, सिंदके पिकले, हा। कडूपण गेले, हा। अमायसे केले संत जन। येन प्रमाण। वा, वा, वा। आणि येमे हम पके कू, हा। पकेरे बाद हम उधरगे कू, आणि केरेती उधराचा येन प्रमाण कछ। शाबास। प्रमाण काई चीज कर रे छुत? हो। हा? ई तो मन समजच रो कोनी भा। कमाल बात छ भाई, प्रमाण, प्रमाण पूछो नी का प्रमाण के? हा, हा। ये पर वही बात, वही बद्द बोलच, अन प्रमाण, संतेर प्रमाण देणू लागच, अन वही बद्द बोलणू लागच, येन प्रमाण कछ। प्रमाण। हा, हा, हा। काही नाही। प्रमाण येते बोल। प्रमाण काहीच तो कळरोच कोनी जो कोण। हाव नी बापू। बोलरोची के पर तू एखादी वही ल। हा, हा। वही बद्द बोल। बोल। ओपरेन लोकून समजान कर। क। लबाड तर नाही करत। पाणी छेई केतोनी, म केतोनी लबाड छी करन। पाणी छेनी करन लबाड छू। पाणी छ, पाणी, नीर, नीर म्हणजे पाणी। निराकारेती ओतीच बिंदू बणो, बिंदू कनेतीच रक्त बणो, रक्त कनेतीच ई जीव बणो भडा। अब वो लबाड के तो वो केतोनी छोरा खरोच मको एर बद्दल, ई लबाड वात छ तार। हा? हा। काई? अंगाडी, अंगाडी, वो अंगाडी जे छ, जेन पवन कच, पवने कनती सेवाते बणी छ। तू जाणन मत क, तू वो छोरान जाणन हाई मत क। पाणी कनती सब काई वाते बणी छ। सब बीज पानी का और पानी बीज काय का। समज काई पाणी शिवाय? अरे, वो छोरा ये वातेम खरो छी बाबा तारो। हा, आचो। पाणी छेई केरो छ, हा। लबाड छी। शाबास। पाणी छेई कच। अन आयो कतेती वस्तु? तू आयो को सुको पाको आयो का, घोळ सातो आयो का? ए, भिकारी औलाद। मत रे। देख, देख। काई? देख, लोकुर वायर तोडी। पाणी बीज काय का म्हणजे जल तत्व। जल तत्व, तत्वेतीच आयचा आपण। पाणी बीज वन कच केती जल, आप, तेज, आकाश, पृथ्वी आणि वायू। जेन जल तत्व कच, ओच पाणीरो बीज छ न ओती आपण एवढी आयचा, ओती रक्त बणोच, काई काई बणो हे जो कोण। अतरा, हा, ओर सोई जमेनी, ओर सारू केर छ। हाव। आरो इतिहास जुने। हमारे मांगीलाल केशव राठोड, हमारे गुरुबंधु रेवाळा झुमका तांडा, ओर समुती 51 रुपया पारितोषिक मिळे, धन्यवाद, धन्यवाद। तो हबाल हमारो विठ्ठल बी को, हा। भगवान शंकर को केलागो, काई? यार, हाई विष काढ नाके। हा, जन फेक रे, हा। फेके रे बाद भगवान को केला मार वेला वेगे, वेगे। मार वेला वेगे। हा। मार पुछडी पग दिये जनज काटू छू। काटू छू। हा। वो बरोबर छोरो। शाबास। पुछडी पग दिये जन काटू छू। हा, हा, काटू छू। पण कोबराच कोबरा। कोबरा। हो। हो। कोबराच एक साहेब। एक साप कोबराच कोबरा। हा। कोबरार जो कोण नकळ फुसकारा, मन काहीच छेनी। आतेती 5 फुटे पर जर साप रहू अन फुसकारा मारो तो वो जो कोण 1.5 लाख बापूर छोरा, 2.5 लाख कैलास सुभाष चव्हाण। पेशी खाओ, पेशी, 51 रुपया सबरून भेट। धन्यवाद। ओर नाम कोबरा छ। हाव। काय हो गो? हा। हा, हा, चाय माय चाय नी, हमें तमज पी लो। हा, तमज पियो। हा, तो जेन नाम कोबरा छ। वा, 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 वा। मार पग पुछ, मार पगे दियो, मार हानु पग दियो, पग दियो तो काट छ साप। पग म काई छे? तू गेरावला छी केर। ए, काय हो गो? चालेल महाराज। कारो इतिहास जुने। ए महाराणा प्रताप हमनेन दिनो साथ। हा। ए दुनिया थोडा खातारी एक दिन दन रात। अरे भिया बोल। ये महाराणा रे। तो नेमका अनिलेर बोल काई छ? ए भिया, हाणे हाणे आप्यो। अनिलेर बोल छ गोर करन केचो तो गोर नेमका केर छ मा। अन गोरमाटीच काहू ओर, ओरो। वा, वा, चाय एवढी ला। ए भिया, ए, बोलो मत, गोरमाटी शब्द चलो जाय तुम्हारा। ला एवढी। ए, छोरा, ले ले, ले ले, चाय ले ले, एवढी, एवढी ला। हा। एवढी लाव, एवढी। देख। बळी भिया, गोर म्हणजे काई भा? गोर म्हणजे काई करतानी अनिलेरो शब्द छ। अन गोर एक भीमाशंकर छ, एक उमाशंकर छ, एक पार्वती शंकर छ अन एक गौरी शंकर छ। हम जे छा, गोर जे छा, जो कोण गौरी शंकरेर छा, गोर जे छा, म केरो छू मा अनिल तोन, वो छोरान पूछ मत पूछ, हम जो गोर छा, ई गौरी शंकरेर औलाद छ। करतानी आवरी न गौरी ये दोई भेने छ। हमार दादी हानु बोलती, पूर्वज बोलत हमारो। आवारी ना गवारी दोई भेने। आवारी। तो आवरी न गौरी ये दोई भेने। भेने छ। हम गौरी शंकर छा। हा, हा। ओ, करतानी हमने जे रामजी नायक भी महादेवेर पूजा कीदो, रामजी नायकेन छचार। तार माई बोलानी हम, बस करता। अरे, जेन मौला दादा, राधा जे छ, वो भगवान श्री कृष्ण घर काम करतो तो, अन आपण जकोण मौला दादार बाल बच्चा छा। मौला मोठा, राधा वरून पाया, ये छे छ, आपण राधार छा। आपण भगवान श्री कृष्ण कन राधा र, वोर वो राधा कोनी, वोर जे हाई र वृंदावने माईर वो राधा कोनी, जे राधा र अन वोर सारू दादा वत गो। करतानी आपण मौला छ ठेठेरो, पण छ केर पेटेरो कच। हा, आपण राधा वरून पायार छा। ए छोरा, तमार काई वेगो रे? तमारो काई मीटिंग छ? हमें मीटिंग येती। वाया वाळीर छी क ढासणीर छी कच। हा? वाया वाळीर छी क ढासणीर छी कच। वाया वाळीर छी का? ढासणीर छी। हा। की कुंवारीर? कुंवारीर छ। हा। हा। वाया वाळीरो छेनी मा ढासणीरो, जीवाळा से कुंवारीरो धुआं। ए हे हे। म्हणजे जेन आई छ, जेन इच्छा शक्ती छ, उ कुंवार छ, इच्छा शक्ती हुई, जन जकोण शुक्र जंतु आयो, शुक्र जंतु आयो, काई? तम केत केरेचो, बस तम केरेचो काई भाई? ए राम, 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 राजा राम, राम, राम रे। राम, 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 राजा राम, राम, राम रे। राम, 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 राजा राम, राम, राम रे। ओ, लंकान कोणी आयो जातू, ये नैनी ये भाटा फेके, हनुमान फेको जना बंद गो सेतु। आहा। अति बेकाम काम काम राजा राम, राम, राम रे, राम, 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 राजा राम, राम, राम रे। ए, काई पाईन गलती? पूरो गलतीर बोलरो छी कच। हा। हा। हा, तो मारो एक छ, वो छोराने केणो भी, वंदी भी। हा, हा। म कुंवारीरो छु। वा, वा। अब तम ढासणीरो तू छी, हा, का वायावाळीरो तू छी, तम दोई हेन को। शाबास। म कुंवारीरो छु, कुंवारीरो छु म। पण ढासणीरो कुचिन कतेती ढासन कना केर घर निकली, केर घर निकली न वोती तू हेपड़ो। अन मारी याडी, हो, कुंवार छ, कुंवार, आजही ताणी कुंवार छ। शाबास। सते ताणी विश्वर ये, वते ताणी सुद्धा कुंवार छ। ये जतरी खाणी वाणी रिये, हा, वते ताणी मारी याडी कुंवार छ, म कुंवारी पेट जन्मो छु। बाप रे। सासरा मारो पालणो झुलावे, हा, सासरा मारो नानो बाळकिया, पति मारो पालणो झुले, हा, सासू अकल कुंवारी रे, ताको मन भेद बता ब्रह्मचारी, म कुंवारीरो छु। अब ये दोई ढासणीरो कुणसो जे दोई माहिती किये, अन पूछे सोई रो मत तम। पूछे सोई रो मत। तम मन पूछरे छो, जुवंदून पूछो। हा, करताणी केर छ। हा, हा। ओ। तोन कळेनी ये याडी, मासी ये। फुप्पी। हा। टाइम मासी। बोले, बोले, धिंगाणो करना के। सेवालाल महाराज की जय।